साले क्लास के सफाई करो, क्लास लगने वाला है। अच्छा, हमन काबर करबो बे? टूरी मन नहीं करही का? ये बता के टूरी मन ह। चलो रे टूरी हो, क्लासरूम ला बारो। अच्छा, तुमन नहीं बार सको का रे? वाह, तुमन टूरी हरो त तुमन नहीं बारहू या? अच्छा, क्लास हमर पोगरी हरे का रे, तेमे हमीच मन बारत रबो। चलो रे, चुपचाप बैठो, मैडम आवत हे। Good morning madam. Good morning रे लइका लोग हो। हाँ ठीक है, पहले अटेंडेंस ले लेती हूँ। ठीक है, मैं नाम बोल रही हूँ, अटेंडेंस लगाना, ठीक है? हाँ मैडम। बिजली करंट है। क्या करंट है रे, हैं? क्या करंट है? बिजली मैडम। तोला यकीन नहीं, छू देख ले मैडम। अरे गधों, मैं अटेंडेंस में बिजली का नाम ले रही हूँ। त यहू बिजली में तो हावे मैडम करंट, छूते साठ झटके देथे। अरे नालायकों, सब अपना अपना अटेंडेंस बोलो, इसन ना मेरे से बुरा कोई नहीं होगा। वो तो वैसे भी नहीं है ना रे भाई बाबा। बिजली। Yes madam. चिमनी। बुता गे। क्या बुता गया रे, हैं? क्या बुता गया? चिमनी है मैडम। तुम लोग ना रे टूरा हो, सोझ बयरहा हो। इसन मैं तुम लोगों की ना धनिया बो दूंगी। हाँ मैडम, हाँ, ए टुरा घर मिर्चा बोहे, हमर घर पताल बोहे, अउ ते तो धनिया बोए सकथस, तहन चटनी पीस के खाबो। हाँ मैडम, मजा आ जाही रे। क्या करूँ रे मैं तुम लोगों का? कुछ मत कर मैडम, आज छुट्टी दे दे भाई। चलो गधो, चुपचाप अपना अटेंडेंस बोलो। माखुर, याद हो मैडम। डोमा। हाँ मैडम, आओ, आओ। मोगली। जियत हों मैडम। नहीं तो मैं क्या तुमको मर गए बोल रही हूँ क्या रे? नहीं मैडम, जियत हों तभी स्कूल आ हों कहत हे वो। ये सब छोड़ो, दिवाली कैसे मनाए हो वो बताओ। तोला का दुख ला बताओं मैडम, ये साल के फटाका फोड़े में तो अब्बड़ अलहन होहे मैडम। कैसे रे माखुर? काला बताबे मैडम, राकेट ला फोड़ेंव, बबा कुला ह भुंजा गे। एटम बम ला फोड़ेंव, भौजी ह भुंजा गे। अउ गोबर में रख के फोड़त रहेंव फटाका ला, चरचरहीन काकी के पूरा घर अंगना म गोबरे गोबर हो गे मैडम। ए साल के देवारी में आशीर्वाद कम अउ गारी बखाना ज्यादा मिले हे मैडम। तो तुम इसने रंग बिरंग की उतलइन करोगे तो नहीं देंगे रे तुमको गारी बखाना। और तुम लोग रे लड़कियों, दिवाली कैसे मनाए? बने मनाए हन मैडम, सुआ नाचे बर गे रहेन, दूधी सौंपा हन ना रे बहिनी बिजली। और सटके कहाँ रे, दिखाई नहीं दे रहा है। सटके उही साले कोनो करा। याद हो मैडम। मैडम जी कमीनी। क्या कहे रे? भीतरी डहर खुसरों का कहत रहेंव मैडम, उही ला अंग्रेजी में कहत रहेंव। अरे नालायक, उसे उसने नहीं बोलते हैं, उसे मे आई कमिंग मैडम बोलते हैं। हाँ, त ते कहत रहे, तिसने त महूँ कहत रहेंव मैडम। चल नालायक, अपने सीट में जाके बैठ। तो चलो बच्चों, आज का क्लास स्टार्ट करते हैं। नहीं मैडम, होमवर्क मंगा रहे हस। ए टूरी मन रे, मैडम ला याद देवा के हमर मन के मरना कर देथे। चुप रहो रे टूरी हो, तहन तुम्हला नंगा खवाहूँ। अच्छा याद दिलाए रे बिजली, हाँ मैंने इंग्लिश में निबंध और एप्लीकेशन याद करके मंगाया था ना। किसको किसको याद है, हाथ ऊपर करो। अच्छा तो सबको याद है, और तुमको रे सटके? महूँ ल याद है। पूछ ना मैडम, पूछ, बेझिझक होके पूछ, डरा झन मैडम। अच्छा तो मैं क्या तुमको डरती हूँ क्या रे? तो चलो छुट्टी के लिए एप्लीकेशन को बोल के सुनाओ। अबे डोमा, काला कथे भाई, बता ना रे। अबे वही वाला रे, टू the principal, काली मोला छुट्टी चाहिए वाला। बेटा, क्लास में सबसे ज्यादा लेट तुम ही आते हो, सबसे ज्यादा छुट्टी तुम ही मारते हो, फिर भी तुम्हें एप्लीकेशन याद नहीं है। अब तुम ऐसे एप्लीकेशन सुनाओ कि कोई तुम्हें छुट्टी देने के लिए मना ही ना कर सके। हाँ, अभी ना मैडम, अभी सुनात हों मैं। हाँ, त सुन madam. To the principal, I beg to say that respectfully, मैं हा काली स्कूल नी आंव। जेला जोन उखाड़ना है, उखाड़ लो। अउ अगर मोला कोनो कहीं कुछु कही, त मैं परन दिन घलो नी आंव। अउ ओकर बाद मोला कोनो कुछु कह दिस, त मैं 6 महीना स्कूल नी आंव, मोर नाम ल कटवाहूँ अउ फीस ल घलो नी देंव। आपका आज्ञाकारी शिष्य सटके। कैसे बे डोमा, बने कहेंव का? अरे भाई, छा गया से। वाह बेटे वाह, ऐसी एप्लीकेशन सुनाते हैं। बैठ जा मेरे बाप। डोमा, तुम सुनाओ एसे और एप्लीकेशन को। हाँ मैडम, हाँ। सुनत रहे madam. To the principal, subject है application for sick leave. I beg to say that Mahatma Gandhi was Porbandar in Gujarat, Putlibai is doking, Mahatma Gandhi छेरी चराए जाइन, लौठी धरिन, नमक कानून तोड़ के आइन। आगे भुला गे मैडम। हट गधे, नहीं तो तुम लोग का तो भगवान ही मालिक है रे। ठीक है बच्चों, घंटी लग गई है, कल मिलते हैं। कैसे बे मोगली, ते कतका बेर के आ गे हस बे? अतका बिहनिया ले पहुंच गे हस। अभी तो रे भाई माखुर। ते कैसे करा खसवा बरोबर दिखथस बे? नहा के नी आस का रे? चुप, नहा कहाँ हँव? कोन कथे बे नी नहास कहिके? साले अंधरा घलो बता दिही नी नहास कहिके। यार चुंदी ठाठ ठारे, चिपरा ह नी धोवा हे, गोड़ खसवा कस दिखत हे। साले कोनो भी देख के बता दिही नी नहास कहिके। सही में भाई, नी नहाओ तइसने दिखत हों रे। त 3 दिन हो गे रे भाई, नी नहाओ यार। तभे कहाँ साले कैसे भकरेन भकरेन बस्सात हे कहिके। ले न भाई, कोनो झन बताबे रे, असन क्लास के टूरी मन के आगू मोर फभित्ता हो जाही भाई। ले बे खसवा, कोनो नी बता। आ गए रे सब लोग? नहीं मैडम। नहीं मैडम, सबके पैर करे कर सटक गए। वो टूरा का तो रोज का नाटक है रे, पता नहीं क्या करता रहता है। आ गया वो। I love you madam जी। बदतमीज, ये क्या बकवास कर रहे हो? आई का कही, किसने कहा रहे हो मैडम? जब तुम्हें मे आई कम इन मैडम नहीं बोलना आता ना, तो झन ही बोला करो। ले, सॉरी मैडम, आंदारिस नहीं बोला है। चुपचाप अपने सीट में जाके बैठ, नालायक नहीं तो। कैसे टूरी? कई खूंद के आज उन पादे हस, अलकरहा गुहैन गुहैन बस्सात हे। चुप रह बेसिया, कुछ भी मत बोल। ना मैं कई खूंद के हूँ, ना मैं पादे हूँ। अउ तोला यकीन नहीं होत ना, त मोर जूती देख ले। ए टूरा हरे तइसे लागथे बहिनी, जतेक बेर एकर तीर में बैठे हूँ, ततका बेर अलकरहा बस्सात या। कोन जनी रोगहा ह नहा के आए धुन नी नहाए ते। छिमा करबे बहिनी, भोर हम की पर रहे हो या। अरे टूरियो, तुम लोग क्या खुसुर फुसुर कर रहे हो, हैं? आज तुम लोग को अच्छा मजा चखाती हूँ। कल जितना पढ़ाई थी उसको पूरा याद करके आए हो ना? जितना तुम लोग चढ़ बढ़ गए हो ना, वो सारा आज घुसेड़ती हूँ। ए वो मैडम, ते सवाल तो कर, यकीन रख मैं तोला लाजवाब कर देहूँ। ठीक है, अभी पता चल जी बेटा। चल रे डोमा, खड़ा हो और बता, बापू का असली नाम क्या था और वो किस कांड में जेल गए थे? बापू ना मैडम, हाँ, हाँ, बापू का असली नाम आसाराम बापू था और वो रेप कांड में जेल गए थे। अरे नालायक, मैं उस बापू की बात नहीं कर रही हूँ। अब का पता मैडम, हम तो ई बापू जानथन अउ हमर घर के बाबू जानथन। अउ तोर कोनो अंते कोनो बाबू हे जलते जान भाई। चुप कर बदतमीज, बैठ चुपचाप। चल टूरी बिजली, खड़ा हो अउ एक ठो कविता गा के सुना मोला। कौन सा वाला मैडम? अरे कोई भी कविता हो सुना। कौन सा वाला सुनाऊं? हाँ, याद आ गे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे, हाय रे, बिजली के मया राजा रे, बिजली के मया राजा रे। वाह वाह, का कविता है, मोर डाले 55 रुपया इनाम। वाह रे मटमटी, नहीं तो ये कविता है। अउ ते रे टूरा, ये क्लासरूम है कि यहाँ कोई ऑर्केस्ट्रा चल रहा है? एक कविता याद करने को बोलो, वो तुम लोगों से याद नहीं होता। और फुहड़ फुहड़ गाने को यहाँ याद करके सुना रहे हो। तुम लोग तो रे पेपर में पूरा चूम चाट के जाओगे, देख लेना। चल बेटा सटके, अब तुमसे ही एक उम्मीद है, इन लोग तो पूरा गुड़ गोबर है। पूछना मैडम, पूछना, झिझक झन। तो मैं क्यों झझकूंगी रे, हैं? अब बेटा ये बता, हिटलर कौन थे और वो कैसा आदमी था? वाह दे, सबको बर सरल सरल, अउ मोर बर भारी कठिन कठिन पूछथस मैडम। अब पूछ देस त बता देथों। हिटलर ना मैडम, हमर बाबा के काका ससुर रहिसे। वो साले एक नंबर के जिछुट्टा, हदराहा, दलिद्दर अउ झगराहा रहिसे साले ह। छत्तीसगढ़ी म ओकर बर जतना भी अपशब्द रात होही ना मैडम, कम हे साले बर। एक नंबर के करहा रहिसे, न खुद तो सेटिंग कर सके, न दूसरा ल सेटिंग करन दय साले ह। लेकिन बताओ मैडम, मोर हिसाब से ना वो बिल्कुल भी बने आदमी नहीं रहिस मैडम। वाह बेटा वाह, तेरा उत्तर सुन के ना मेरा मन गदगद हो गया है रे। आओ मेरे तीर में, मैं तुमको इनाम दूंगी। हाँ मैडम, आत हूँ। वाह बेटा वाह, तेरे हिसाब से मतलब बिल्कुल भी बने आदमी नहीं था। हाँ मैडम। नालायक, पूरा दिमाग खराब कर दिया आज तुम लोगों ने। नहीं मैडम, नहीं, झन मारना, झन मारना मैडम, लागत सबको। तो संगवारी हो, ये वीडियो ला देख के अगर आप मन ला भी अपन स्कूल लाइफ याद आ गिस होही, त कमेंट करके हमन ला जरूर बताहू कि आप मन अपन स्कूल टाइम में का मस्ती करे रहे हो। मैं तो अपन स्कूल टाइम में बहुत मस्ती करे रहे हूँ संगवारी हो। School life is best life। आप मन बताहू कि आप मन का मस्ती करे हो। त जय जोहार संगवारी हो, अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, वीडियो ला शेयर करहू अउ चैनल ला सब्सक्राइब घलो कर दो।